वज़ीर आज़म सरकारी दौरे ते अॼु सऊदी अरब वेंदो। शहबाज शरीफ सुभाणे ताईं सऊदी जो दौरो कंदो। परॾेही खाते जे तर्जुमान वज़ीर आज़म सऊदी अरब में फ्यूचर इन्वेस्टमेंट जी 8हीं एडिशन में शिरकत कंदो। वज़ीर आज़म जी वली अहद शहज़ादा मोहम्मद बिन सलमान सां समेत ॿियनि सऊदी अख़्तियारनि सां मुलाक़ातुनि जो इम्कान। इक़्तिसादी ऐं स्ट्रेटेजिक भाईवारी जे मामलनि ते ॻाल्हियूं कयूं वेंदियूं। कोटली रेलवे स्टेशन वेझो रेल गाॾी जूं 2 बोगियूं पटड़ी तां लही वयूं। रेलवे अख़्तियारनि मूजिबि सखर एक्सप्रेस सां पेश आयल हादसे में को बि जानी नुक़सान न थियो। मुसाफ़िर ट्रेन जूं 2 मुतासिर बोगियूं धार कयूं वयूं। रेलवे ट्रैक जी बहाली जो कमु जारी। आलमी मंडी में तेल जे अघनि में लाथ सबब मुल्क में ईंदड़ महीने खां पेट्रोलियम शयुनि जे अघनि में घटिताई जो इम्कान। सरकारी ज़रियनि मूजिबि पेट्रोल जी क़ीमत में ₹3.29 ऐं डीज़ल में ₹3.13 फ़ी लीटर घटिताई थी सघे थी। पेशावर हाई कोर्ट पीटीआई बानीअ जी घरवारी बुशरा बीबी खे दाख़िल केसनि में 14 ॾींहनि ताईं गिरफ़्तार न करण जो हुकुम ॾेई छॾियो। संदसि हिफ़ाज़ती ज़मानत मंज़ूर। बुशरा बीबी अॼु राहदारी ज़मानत में ई केसनि जी तफ़सीलनि बाबति दरख़्वास्तुनि जी ॿुधणी थी। अदालत नेब FIA वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमत खां केसनि जा तफ़सील तलब करे वरिता। अमरीका पाकिस्तान में जमहूरियत खे बरक़रार ॾिसणु चाहे थो। जमहूरी अमल में शिरकत हर कंहिं जो बुनियादी हक़ आहे। कांग्रेस मेंबरनि जो पाकिस्तान बाबति लिखियल ख़त सदर जो वाइरनि खे मिली वियो आहे। असां मेंबरनि खे ख़त जो मुनासिब वक़्त ते जवाब ॾींदासीं। अमरीकी परॾेही खाते जे तर्जुमान मैथ्यू मिलर जी प्रेस। सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशन जे चूंडुनि लाइ पोलिंग जो अमल जारी। सुबुह 9 वॻे खां शुरू थियल पोलिंग शाम 5 वॻे ताईं जारी रहंदी। 4021 वकील नए सदर सेक्रेटरी ऐं ॿियनि उहिदेदारनि जी चूंड कंदा। आसमा जहांगीर ग्रुप ऐं हामिद खान ग्रुप जे उम्मीदवारनि में मुक़ाबिलो। सदर जे उहिदे लाइ मियां रऊफ़ अता ऐं मुनीर काकड़ मैदान में लथल। सॼे सिंध में मलेरिया जे केसनि में लाॻीतो इज़ाफ़ो थियण लॻो। सिहत खाते जे तर्जुमान मूजिबि जनवरी खां अक्टूबर ताईं सिंध में मलेरिया जा 2,49,151 केस साम्हूं आया। कराची मां मलेरिया जा 1,976 केस रिपोर्ट थिया। सभ खां वधीक ज़िले मलीर मां 1,042 केस रिपोर्ट थिया। हैदराबाद डिवीज़न मां मलेरिया जा 1,19,293 केसिस रिपोर्ट थिया। लाड़कानी डिवीज़न में 55,294 केस साम्हूं आया। मीरपुर ख़ास डिवीज़न में मलेरिया जा 33,953 केस। शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न में 20,858 ऐं सखर में 17,777 केस रिपोर्ट।